SM स्टूडियो पेशकश। दोना तारी में माहले बानूरी इसको जबादा कारी में माहले बानूरी इसको जबादा कारी में माहले बानूरी दोना तारी में माहले बानूरी। ब्रातानी दोस्तगी वत गुहारी तो आतारा कोना शहीद बाबे अजारी दोना तारी में माहले बानूरी इसको जबादा कारी में माहले बानूरी इसको जबादा कारी में माहले बानूरी दोना तारी में माहले बानूरी। सामीन कहते मर्जी दे माती निंदी हानि गुनाज परी गो तरा कंदी दस ग्वाती यक्का काया तिसूरा मर्जी संबैना तरा मिसल चोहूरा दोना तारी में माहले बानूरी इसको जबादा कारी में माहले बानूरी इसको जबादा कारी में माहले बानूरी दोना तारी में माहले बानूरी। महलब गुआइशा गप्पोड़े त्राने फातिमा निश्ता गू अफसरा दीवानी सर्व पे पत्तो चा काटो रकारे यक जा बेदस ग्वार तरा मर्जी सिंगारी दोना तारी में माहले बानूरी दोना तारी में माहले बानूरी इसको जबादा कारी में माहले बानूरी इसको जबादा कारी में माहले बानूरी दोना तारी में माहले बानूरी इसको जबादा कारी में माहले बानूरी इसको जबादा